माया के डोरी, माया के डोरी अटपट बंधना है। माया के डोरी अटपट बंधना है, अटपट बंधना। माया के डोरी अटपट बंधना है, अटपट बंधना। ये दिखाथे सबो ला जागत सपना है समझदार, ये समझदार भैया, दुरिहा के सबो रइहा, कोई राम नाम दुनिया ला तारत हे गा। राम नाम चरिता उबारत हे गा। ये समझदार भैया, दुरिहा के सबो रइहा, कोई राम नाम दुनिया ला तारत हे गा। नइ लागे एको खर्चा, राम नाम चर्चा उबारत हे गा। भक्ति के पाछू हमला हे चलना हे। भक्ति के पाछू हमला हे चलना हे, हमला हे चलना। भक्ति के पाछू हमला हे चलना हे, हमला हे चलना। इंद्री हावे निचट बैरी, लगाम रखना हे समझदार। ये समझदार भैया, दुरिहा के सबो रइहा, कोई राम नाम दुनिया ला तारत हे गा। नइ लागे एको खर्चा, राम नाम चर्चा उबारत हे गा। ये समझदार भैया, दुरिहा के सबो रइहा, कोई राम नाम दुनिया ला तारत हे गा। नइ लागे एको खर्चा, राम नाम चर्चा उबारत हे गा। रहो। हाथ ल जोरे कर लेबो अर्जी है। हाथ ल जोरे कर लेबो अर्जी है, कर लेबो अर्जी। हाथ ल जोरे कर लेबो अर्जी है, कर लेबो अर्जी। भव पार के भरोसा हरि की मर्जी है समझदार। है समझदार भैया, दुरिहा के सबो रइहा, कोई राम नाम दुनिया ला तारत हे गा। नइ लागे एको खर्चा, राम नाम चर्चा उबारत हे गा। समझदार भैया, दुरिहा के सबो रइहा, कोई राम नाम दुनिया ला तारत हे गा। नइ लागे एको खर्चा, राम नाम चर्चा उबारत हे गा। नइ लागे एको खर्चा, राम नाम चर्चा उबारत हे गा। नइ लागे एको खर्चा, राम नाम चर्चा उबारत हे गा। नइ लागे एको खर्चा, राम नाम चर्चा उबारत हे गा। ये समझदार भैया, दुरिहा के सबो रइहा। दुई राम नाम दुनिया ला तारत हे गा। नइ लागे एको खर्चा, राम नाम चर्चा उबारत हे गा। सियावर रामचंद्र की जय। दुई राम नाम चर्चा उबारत हे गा। क्या भजन! एक बार ताली तो बजाओ। इस भजन के लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें। ये ओकर लिए और सबके लिए। ये शेयर करहू ना त इही पाही शनि महाराज ह। अइसे हे, बहुत सुंदर भजन आप सुनत रहे हो। अइसने एक जगह मंदिर रहे, अब मंदिर रहे ना, त मंदिर के पुजारी हा रोज सुबह 4 बजे उठ के पूजा पाठ करे। अब पूजा पाठ में लाउड स्पीकर लगे रहे। अब लाउड स्पीकर लगे हे त आसपास तो आवाज तो गूंजहीच। अब जइसे मंत्र पढ़े पंडित, अउ बाजू में एक ठो घर रहे, घर वाले गुस्सा जाए, खाली राम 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 लगा रखे हस, नींद हराम कर देस। अइसे रोज के ओखर पंडित काम रहे, रोज के घर गुस्सा काम रहे, गुस्सा सहन नहीं कर सके। एक दिन पंडित सो चल दिस सुबह सुबह, ए सब तो राम नाम मोर नींद हराम कर दिस। पूछ लगा, पूरा नींद खतम होगे, मोर मानबे नहीं करस। का मिलही राम नाम मा? अइसे शर्त होगे। अब पंडित कथे, जा तो खाना मिल जाही राम नाम कहिबे त, अइसे कहि दिस। अब दुनों के बात ठन गे। अब बात ठनिस ना, त प्रण मा आगे। अब का प्रण आगे? पंडित बोले, राम नाम कहिबे त खाना मिलही कहि दिस। अब वो आदमी का कथे, सही में खाना मिलही? अब कहूँ नहीं मिलही ना, त मैं तोरा आके फेर देखहूँ, तैं मोर चेला बनबे। वो कहा, तैं मोर चेला बनबे। खाना मिल गे, त मैं तोर शरण में आ जाहूँ, अउ नहीं मिलही, तैं मोर शरण में आबे, तैं मोर चेला बनबे। सुरेंद्र भैया, अइसे बात होइस। अब उसने जा, अइसे कहि दिस पंडित गा, जा तोर खाना मिलही। अबे मन म गुनत निकल गे, मैं बिना काम करूँ, बिना काम करे मोला कइसे खाना मिलही? रात कोन देथे देखथंव। रेंगत रेंगत चल दिस जंगल। अब जंगल गिस, जंगल, वो एक ठो तरिया पार रहे, तरिया पार में एक ठो पेड़ आहे, बहुत एकदम अइसे पेड़, पीपल के पेड़। अब वो सोचथे, राह, एसो कोन आही, कोन मोला खाना दिही, देखथंव। चुपचाप ऊपर म चढ़ गे हे, ऊपर म चढ़ के चुपचाप देखत हे, रात म कोन खाना दिही, देखथंव। पंडित कहे खाना मिलही के, अउ जपत हे राम, बिल्कुल जपत हे ना। अउ इसने कुछ क्षण पश्चात वो चढ़े रहे, कुछ क्षण पश्चात में बंजारन परिवार आ गे। अब वो मन देखथे जगह बढ़िया हे, पानी के व्यवस्था हे, अब ओइसे बढ़िया डेरा डंडा जमाइन, अब भोजन बनइस। अब भोजन बना के सब झन एक संग खाए बर बइठे के प्रयास करिस, खाना परोसा गे रहे। ओतके बेरा ओती ले डाकू आ गे, डाकू के दल। अब डाकू के दल आइस ना त बंजारन मन देख के डरा गे, डाकू आ गे रे, भगो रे। अब खाना परोसा हे तेला छोड़ के बंजारन मन भग गे। अब खाना पड़े हे ओकर गरम गरम। अब ओती ले चोर आथे, डकैत मन देखत हे, अरे आज कुछ संगवारी कहत, आज बढ़िया बढ़िया भोजन बने हे आज रे, मस्त गरम गरम खाबो रे, अइसे कहत हे। अउ कुछ कुछ कहत हे, नहीं रे, देख कोनो में जहर मिलाए होही, हमला मरही कहिके, खाना मत खाबे, पहले जांच कर, आसपास कोई आदमी थोरे बइठे हे, देख तो। अब देखथे, थोड़ा खुरखुराहट अइसे आवाज, ऊपर में चढ़े वो आदमी, पंडित से गुस्सा करने वाला हे। अब देख डरिन, अरे एती चढ़े हे रे, इही खाना बना के परोसे में जहर मिला हे, खात काबर नहीं, कइसे ऊपर चढ़े हे? अरे एती आ, उतरबे नहीं करे, तैं एती आ, खाना में जहर मिलाए हस, तैं चढ़े काबर हस? त दू झन चढ़िन, चढ़िस ओला सीधा सोंटा लगा उतार दिस ओला, चल खाना खा। मोला मत मार भैया, मैं खाना में कुछू नहीं मिलाए हंव भैया, ओइसने गड़बड़ हो जाही भैया। कइसे खाना में तेहा जहर नहीं मिलाए? नहीं मिलाए हंव। चल खा। फिर झापड़ लगाइस, आखिर ओला खवा दिस। तुमन खवा दे भैया। त का होगे त? जइसे तइसे बात हे भई, मंदिर में वो पुजारी पूजा करथे, मैं गुस्सा करे हंव, प्रण करके आए हंव, शर्त रख के आए हंव, अउ तुमन मोला खवा देव। चोर मन बोलथे, अच्छा अइसे भी हे, चल चलथन। अब पंडित सो आके देखइस ना त हाल चाल बताइस। ओ आदमी पंडित शरण में गिर गे अउ देख के जतका भी चोर रहिन हे, उहू मन शरण में जाके अपन अभिमान ला, अपन चोर चिल्हानी पूरा बंद कर दिस, शरण में आगे माफी मांगिस। ये होथे राम नाम के प्रभाव। संगवारी हो, ये सत्संग के अवसर ला आप कोनो ला खोना नहीं हे, लगे रहना हे, तन मन लगा के सुनना हे। आज जयंती मनाना हे। लखन सिया रामचंद्र की जय। दुनिया मा सब कुछ मिलना, सब बर सुलभ हे भैया, सत्संग ला दुर्लभ गा बताय। बेटा बहुरिया नाती, पंथी सब स्वारथ खातिर, मोहलो कर मोह ला बढ़ाय। तिरिया ह तीन दिन रोही, सोचही अब मोर का होही, कुछ दिन मा नवा घर बसाय। तेकरे बर हंसा के कहना, सत्संग के तीर मा रहना, नाम हा पार गा लगाय, नाम हा पार गा लगाय। बोल सिंहदेव महाराज की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।